कपर्धी नीललोहित शङ्करशूलपाणिश्च खट्वाङ्गी विष्णुवल्लभ शिपिविष्टोऽम्बिकानाथ श्रीकण्ठो भक्तवत्सल भवः शर्वस्त्रिलोकेश शितिकण्ठ शिवाप्रिय उग्रः कपाली कमारि अन्धकासुरसूदनः गङ्गाधरो ललाटाक्षकालकाल कृपानिधि भीमः परशुहस्तश्च मृगपाणिर्जटाधरः कैलासवासी कवची कठोरस्त्रिपुरान्तकः वृषाङ्को वृषभारूढा भस्मोद्धूलितविग्रह सामप्रिय स्वरमयस्त्रयी मूर्तिरनीश्वरः सर्वज्ञः परमात्मा च सोमसूर्याग्निलोचन हविर्यज्ञमयः सोमः पञ्चवक्त्रः सदाशिवः विश्वेश्वरो वीरभद्रगणनाथ प्रजापति हिरण्यरेता दुर्धर्ष गिरीशो नख भुजङ्गभूषणो भर्ग गिरिधन्वा गिरिप्रिय कृत्तिवासा पुरारातिर्भगवान् प्रमथाधिपः मृत्युञ्जयः सूक्ष्मतनुर्जगद्व्यापी जगद्गुरुः व्योमकेश महासेन जनकश्चारुविक्रम रुद्रो भूतपतिस्थाणु अहिर्भुज्ञो दिगम्बरः अष्टमूर्तिरनेकात्मा सात्विकः शुद्धविग्रह शाश्वतखण्डपरशुरजः पाशविमोचकः मृडः पशुपतिर्देवः महादेवो व्ययो हरिः पूषदन्तभिदव्यग्रदक्षाध्वरहरो हरः भगनेत्रभिदव्यक्तसहस्राक्षः सहस्रपात् अपवर्गप्रदोऽनन्ततारकः परमेश्वर ॐ कण्गनायोधरदभो दन्दीद्यसम्भूनकायमः मीशास्रक्तिङ्गन्धाय सोपपुदितः श्रीदः सोखण्डः श्रीमहाशक्मलाजनदे भवातत ओमाय मशांसि वयाय मुदद्धाय शगात्यमते घनो पोचक्षिपाजक्षि बरूद्रमधेकं धरायत सन्दिदासरूभायं भवन्दं दरूजनागत पोरूजि साधूजि सम्भलरूजनुभातत ओमायमस्तिङ्गमुत्तिरिनादाय मधरूजुप ओपाय शक्ताय तकरीवं विप्रसाद्सुत नीशाय रूभगमध्याजनधरुरितश्चापत श्रीभाययोधरुषयखाय शार्धं विश्वके धमः ओमत्रयाय सरारुयशयवाधसरून्यज ओमा श्रीहरंस्य पस्सूरनसूदपत्तिम् ॐ भगङ्गलसतिकन्दाय नविगङ्गलमः नमतिगङ्गलचङ्गलमुदङ्गलमप्रियभवादिका गङ्गवलमदङ्गलक्रमदङ्गलमुदङ्गलधङ्गलमुदङ्ग